बड़ी तकलीफ में हूँ। आज के इस महान अवसर पर 4 चांद, 1 सूरज और 3 तारे लगाने आ रहे हैं भूतपूर्व इंडियन आइडल से निकले सिंगिंग के स्टार। देखिए जना के साड़ी भइल बा तनी मोटा रकम देले बड़े अब ते 4 दिन बीता तो मेहरारू से बात कर जाए खाना बर्तन और एक बार किचन में माई कितना ले पड़े बात ये लगा हमने पता नहीं किया मुझे 10 लाख की नहीं को पहले रोटी भात पकाई बनाही मंजब बरतनवा रोटी भात पकाई बनाही मंजब बरतनवा दहेज देके किनले बानी तहरा के सजना दहेज देके किनले बानी तहरा के सजना दहेज देके किनले बानी रोटी भात पकाई बनाही मंजब बरतनवा रोटी भात पकाई बनाही मंजब बरतनवा दहेज देके किनले बानी तहरा के सजना दहेज देके किनले बानी तहरा के सजना दहेज देके किनले बानी नगद रुपया 3 लाख तिलक से पहले दिहल नाच बाजा समियाना के भी एक पैसा न लिहल पापा हमार दिहले आगे जाए के सधनवा पापा हमारे दिहले आगे जाए के सजना दहेज देके किनले बानी तुहरा के सजना दहेज देके किनले बानी तुहरा के सजना दहेज देके किनले बानी टाटा सोमो मिलल दहेज में उठी कन्यादान घरी खाते घरी रुसल त पवल 4 भर के एक सिकरी हमरो देह के दिहले पापा तन के कुल गहना हमरो देह के दिहले पापा तन के कुली गहना दहेज देके किनले बानी तुहरा के सजना दहेज देके किनले बानी तुहरा के सजना दहेज देके किनले बानी कपड़ा फीचब हम लोह पालिश नोह के कुली धोआ जाई बर्तन जे मांजब सैया बढ़ल नोह खिया जाई राख
लगाई चढ़ल बजाई माना मोर कहना, लाख लगाई चढ़ल बजाई माना मोर कहना, दहेज देके किनले बानी तोहरा के सजना, दहेज देके किनले बानी तोहरा के सजना, दहेज देके किनले बानी। रोटी भात पकाई बनाई मांजब बरतना, रोटी भात पकाई बनाई मांजब बरतना, दहेज देके किनले बानी तोहरा के सजना, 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 दहेज देके किनले बानी। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.